अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? उमेद त सभु ठीकु हूंदो। जीअं त तव्हां सभु ॼाणो था, अचो त सिंधी ग्रामर सिखूं जे उन्हनि हेठि असां 3 महीननि जो कोर्स शुरू कयो हुयो, जंहिंमें हफ़्ते जा आख़िरी 3 ॾींहं अवां सभिनी जी राय मूजिबि मुक़ररु कया विया, याने जुमो, छंछरु, आचर। हाणे 3 ॾींहंनि ते पंहिंजा क्लासिस हलंदा ऐं क्लासनि जो तरीक़ेकार बाबति काफ़ी थोरे शागिर्दाणियूं पुछी रहियूं हुयूं त क्लास कीअं हलंदा, क्लास जो तरीक़ेकार छा हूंदो। आमतौर ते यकीननि तव्हांखे ॼाण हूंदी त अॼु जे दौर में सोशल मीडिया जे दौर में जेके बि व्हाट्सअप जे ज़रिए या व्हाट्सअप चैनलनि जे ज़रिए जेके बि क्लासिस हलंदा आहिनि, उन्हनि जो सॼो दारो मदार वीडियो लेक्चर ते ई मुक़ररु हूंदो आहे। ऐं उनजो प्रोसेस ईअं हूंदो आहे त जेको सेखारींदड़ हूंदो आहे, जेको पढ़ाईंदड़ हूंदो आहे, जेको ॿुधाईंदड़ हूंदो आहे, उहो कंहिं बि मख़सूस मौज़ूअ ते जेको बि मौज़ू हूंदो आहे, टॉपिक हूंदो आहे, उन ते उहो पहिरीं त लेक्चर तयारु कंदो आहे ऐं पोइ लेक्चर रखंदो आहे ग्रुप में, जिते सभु ॾिसंदड़, ॿुधंदड़, पढ़ंदड़, पढ़ाईंदड़ सिखण ऐं सिखण वारे मरहले में शामिलु थींदा आहिनि। ऐं पोइ जेको बि मश्कूं वग़ैरह हूंदियूं आहिनि, सुवाल जवाब हूंदा आहिनि, उते कया वेंदा आहिनि। ऐं ईअं ई तव्हां वटि सेखारींदड़ मां आहियां, पर रुॻो सेखारींदड़ न आहियां, पर मां तव्हां वटां सिखंदड़ बि आहियां। हीउ अहिड़ो माहौल हूंदो आहे जंहिंमें हिकिड़ो माण्हू सेखारे नथो सघे, न ई हिकिड़ो ई माण्हू गॾिजी सिखी सघे थो। हिन में कमु गॾियल तौर ते हलंदो आहे, कॾहिं सिखिबो आहे, कॾहिं सेखारिबो आहे। कुझु नयूं ॻाल्हियूं मूं वटां तव्हांखे यकीन मिलंदियूं ऐं अहिड़ियूं कुझु ॻाल्हियूं तव्हां वटां ई मिलंदियूं। उहो सॼो तॾहिं मुमकिन थींदो जॾहिं सुवाल जवाब थींदा ऐं जेके जेके मौज़ू आहिनि, मौज़ू पढ़ण खां पोइ, सम्झण खां पोइ तव्हां वटि जेके सुवाल उभरंदा, उहे सुवाल पुछंदो ऐं उन्हनि ते क्लियर कंदो। हाणे थींदो ईअं जो लेक्चर तव्हां वटि पहुची वेंदो, उनखां पोइ कोशिशि कंदासीं त तव्हां जेके बि तव्हां वटि सुवाल आहिनि, जेके तव्हां ज़हन में उभरंदा, उहे तव्हां सुवाल भली पर्सनल मोकिलियो ऐं उनखां पोइ मां गॾिजी करे जेके बि सुवाल आहिनि जा जवाब तव्हांजे हिकु भेरो ॿीहर उन्हनि जे जवाबनि सां तव्हां ताईं मोकिलींदुसि। हाणे हिन लेक्चर में पाण या हिन पूरे मौज़ूअ में हिन पूरे कोर्स में पाण सिखंदासीं छा। ऐं हिकिड़ो इहो सुवाल बि आहे त जेको असां त कोर्स त शुरू कयो आहे, इन में सिलेबस असां वटि छा हूंदो, असां बुनियादी तौर ते कहिड़ा कहिड़ा टॉपिक पढ़ंदासीं। सो उन लाइ सभ खां पहिरीं त इहा ॻाल्हि क्लियर करणी पवंदी वरी बि त असांजो जेको कोर्स आहे उनजी लेवल बुनियादी लेवल आहे, याने नंढी लेवल खां पाण शुरू कयो आहे। 6 खां वठी 12 क्लास ताईं जेको निसाब आहे ऐं जेको सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जे तरफ़ां जारी कयल आहे, या ऑक्सफोर्ड जो आहे, या आफ़ाक वारनि जो आहे, या जेके बि ॿिया इदारा या आहिनि जिन तरफ़ां कोर्स जारी थिए थो, सिलेबस जारी थिए थो, निसाब जारी थिए थो, ऐं उन्हनि जा जेको बि ग्रामर बीठल आहे, जंहिंजो बुनियादु आहे, उन ते आहे। त यकीननि सभ खां पहिरीं त पाण उन लेवल जो सभु ग्रामर पढ़ंदासीं। उन में पाण वटि जेको पहिरियों मौज़ू हूंदो, ग्रामर छा आहे, उनखां पोइ ग्रामर जी वस्प, उनजी अहमियत, उनखां पोइ पाण पढ़ंदासीं अखर छा आहिनि, ऐं अखरनि खां पोइ लफ़्ज़ छा आहिनि, लफ़्ज़नि खां पोइ पाण पढ़ंदासीं ॻाल्हाइण जा क़िस्म, सिंधी ॿोली में ॻाल्हाइण जा क़िस्म केतिरा आहिनि, जेके इंग्लिश में पाण पार्ट्स ऑफ स्पीच चवंदा, ऐं उहे कहिड़ा कहिड़ा आहिनि। मिसाल इस्म, ज़मीर, सिफ़त, ज़रफ़, फ़ैल, हरफ जर ऐं हरफ जर, हरफ जुमिलो ऐं हरफ निदा। हिन में तरतीब वारक ते थी सघे थी, पर
आम तौर ते इहे ई ॻाल्हाइण जा जेका 8 क़िस्म आहिनि उहे पाण पढ़ंदासीं ऐं हिक हिक खे तफ़सीली पढ़ंदासीं। इस्म, ज़मीर, सिफ़त, ज़रफ़, फ़इल, हर्फ़, जर, हरफ़, जुमिलो, हरफ़ निदा ऐं उन्हनि जा क़िस्म, उन्हनि जा जेके बुनियादी इस्तेमाल जा तरीक़ेकार आहिनि, उन्हनि मां असां कहिड़ा लफ़्ज़ किथे मुक़ररु कयूं था, कहिड़ा लफ़्ज़ कीअं शुरू थियनि था, उहो सॼो पढ़ंदासीं। उन खां पोइ पाण पढ़ंदासीं ज़मान। सिंधी में ज़मान कहिड़ा आहिनि? मिसाल ज़मान हाल हूंदो आहे, ज़मान माज़ी पहिरियां माज़ी हूंदो आहे, पोइ हाल हूंदो आहे ऐं आख़िर में ज़मान मुस्तक़बिल हूंदो आहे। उहे पाण पढ़ंदासीं ऐं ज़मान मुस्तक़बिल, माज़ी, हाल जा क़िस्म पढ़ंदासीं। उन खां अलावा असीं इस्म तस्गीर पढ़ंदासीं, इस्म जूं हालतूं पढ़ंदासीं। मिसाल इस्म फ़ाइली, मफ़ऊली ऐं इस्म हालिया, ज़ेर इज़ाफ़त इहे पढ़ंदासीं। उन खां पोइ मुश्तक़ पढ़ंदासीं, इस्म मुश्तक़ पढ़ंदासीं ऐं उन खां अलावा पाण इस्म मुश्तक़ खां अलावा पाण अॻियां हली पढ़ंदासीं जेका असां वटि जुमिलनि जा क़िस्म, जुमिलनि जा क़िस्म ऐं उन खां अलावा पाण कुझु तजनीसूं पढ़ंदासीं जेके ग्रामर में त कोन पियो चवंदी, शाइरी पढ़ चवंदियूं, पर उहे किताबनि में पाण वटि मौजूदु आहिनि। ख़ासि करे तजनीसून में आहे तजनीस ताम ऐं तजनीस मुराकब, तजनीस हरफ़ी, तजनीस नाक़िस। हाणे इहे जेके आहिनि न पाण वटि 7वीं क्लास खां वठी 12वीं क्लास ताईं मुख़्तलिफ़ सबक़नि में ऐं मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते इन्हनि जो इस्तेमालु तमामु घणो मिले पियो। इन करे पाण कोशिशि कंदासीं त इन्हनि खे बि पाण हिकिड़े दफ़ो पढ़ंदासीं। तजनीसुनि खां अलावा पाण पढ़ंदासीं प्रयोग, भावी, प्रयोग कर्तरी ऐं ॿियो बि हिकिड़ो प्रयोग आहे, मुंहिंजे ज़हन में न पियो अचे महिल। उन खां अलावा पाण लफ़्ज़नि जा क़िस्मनि खे थोरो, लफ़्ज़नि जे क़िस्मनि ते थोरो तफ़सीली न बि सही पर मथाछिरो तौरु पढ़ंदासीं ऐं ख़ासि करे मुफ़रद लफ़्ज़, मुराकिब लफ़्ज़ ऐं मुरतब लफ़्ज़। हाणे मुरतब लफ़्ज़ छा आहिनि, मुराकिब लफ़्ज़ छा आहिनि, मुफ़रद लफ़्ज़ छा आहिनि। उन खां अलावा अञा आहिनि ॿिटा लफ़्ज़, ॿिटा लफ़्ज़ छाखे चइबो आहे, पाण उनखे बि पढ़ंदासीं। अहिड़े रीति पाण कोशिशि कंदासीं त जेके बि 6वीं क्लास खां वठी 12वीं क्लास ताईं ग्रामर यानी व्याकरण मां जेके जेके बि इस्तिलाह पाण खे सिलेबस मिलियल आहिनि, पाण कोशिशि करे उन्हनि खे तरतीब वार ऐं आस्ते आस्ते तफ़सील सां पढ़ंदा हलंदासीं ऐं यकीनन तव्हांखे सम्झ में ईंदा ऐं उमेदु आहे त तव्हां उन्हनि ते ज़रूरु प्रैक्टिस कंदो। हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखणु घुरिजे त ग्रामर जो जेको सब्जेक्ट आहे या ग्रामर जो जेको मौज़ू आहे उहो मैथामेटिक्स वांगुरु आहे, रियाज़ी वांगुरु आहे। जीअं तव्हां मैथामेटिक में ईअं कंदा आहियो त हिकिड़ो टॉपिक पढ़ी अॻियां वेंदा आहियो त तव्हांखे ईअं लॻंदो त तव्हांखे पोयां विसरी वियो आहे, पर जॾहिं तव्हां प्रैक्टिस कंदा आहियो त तव्हांखे महसूसु थींदो आहे त हीअ असांजे ज़हन में हिकु भेरो वरी अची रहियो आहे। त ग्रामर बि ईअं ई आहे, उन में बि तव्हांखे प्रैक्टिस जी तमामु घणी ज़रूरत पवंदी। जेसीं ताईं तव्हां प्रैक्टिस न कंदो तेसीं ताईं तव्हांजे ज़हन में उहे ॻाल्हियूं न वेंदियूं। ऐं ग्रामर जेतिरो घणो प्रैक्टिस कबी, जेतिरो घणो हुनखे असां मशक़ूं कंदासीं, जेतिरो घणो हुनखे पढ़ंदासीं, एतिरो ई असांखे सम्झ में घणो ईंदो। अदरवाइज़ ॿी सूरत में उहो असांखां जेको आहे सो ग्रामर विसरी वेंदो ऐं असांजे ज़हन में उहो मौजूदु न रहंदो। ऐं पंहिंजी ॿोली आहे, सिंधी ॿोली आहे ऐं असां अलाए छो पंहिंजी ॿोली ते ध्यानु घटि ॾींदा आहियूं, छाकाणि जो असां सम्झंदा आहियूं त असांजी ॿोली असांखे अचे थी मुकमल ऐं असीं सही नमूने पढ़ी सघूं था, ॻाल्हाए सघूं था, लिखी सघूं था, पर ईअं बिल्कुलु बि न आहे। कंहिं पंहिंजी ॿोली में ख़ासि करे ग्रामर जो ॾाढा मसइला अचनि था
ऐं पाण कुझु टॉपिक लिखिया आहिनि। सो उमेद त पंहिंजे जेको आहे सो पंहिंजे टॉपिकनि खे सुठे नमूने सम्झाए वेंदुसि। ऐं इन विच में जेके जेके नवां टॉपिक आहिनि जेके मां हिते न लिखी सघियो आहियां त उन्हनि खे बि पाण पढ़ंदासीं। ऐं सभ खां वधीक मूंखे तव्हांजे सहकार जी ज़रूरत पवंदी त तव्हां तरफ़ां केतिरो रेस्पॉन्स मिले थो। जीअं तव्हांजे तरफ़ां सुठो रेस्पॉन्स मिलंदो ईअं ई सुठियूं कोशिशूं कबियूं ऐं सुठे नमूने अञा इन शयुनि खे अॻियां वधाइबो ऐं सुठे नमूने पाण इन्हनि शयुनि खे अॻियां खणी करे सुठे नमूने पढ़ी सिखी सम्झी सघूं था। कुझु असां सेखारींदासीं, कुझु तव्हां असांखे सेखारींदो। सिखण ऐं सेखारण वारो कमु गॾियल हलंदो। ईअं बि न हूंदो त सिर्फ़ु मां सेखारींदुसि तव्हां सिखंदो, पर ईअं थींदो जो कॾहिं तव्हां सेखारींदो कॾहिं असीं सेखारींदासीं। सो सुवाल तव्हांजा हूंदा ऐं जवाब असांजा हूंदा। कॾहिं कॾहिं सुवाल असांजा हूंदा त जवाब असांजा हूंदा। सो वॾी महिरबानी। हीअ असांजो कुझु मुख़्तसिर आउटलाइन या सिलेबस चइजे या कुझु मौज़ूअ चइजनि जंहिं ते पाण हिते ॿुधायोसीं त तव्हां इन्हनि शयुनि ते पाण पढ़ी सघूं था। अॻियां पढ़ंदासीं हली। ऐं कुझु टॉपिक ज़रूरु विसरी विया हूंदा ऐं कुझु टॉपिक जेके रहिजी विया आहिनि त जीअं जीअं उहे नज़र मां गुज़रंदा, जीअं जीअं टॉपिकनि मां टॉपिक निकिरंदा आहिनि के ऐं जे उहे टॉपिक निकिरनि था त पाण उन्हनि शयुनि खे बि पढ़ंदा हलंदासीं। ऐं इनशा जेके तव्हां महिनत कंदो, तव्हां थोरो वक़्तु ॾींदो, तव्हांजा हीअ जेके ॿ खां 3 महीना आहिनि उहे तव्हांजा ज़ाया न वेंदा ऐं इनशा तव्हां हिन मां घणो कुझु सिखंदो। सो महिनत तव्हां कंदो, महिनत असां कंदासीं। इनशा तव्हां ग्रामर सुठे नमूने सिखी वेंदो। ऐं तव्हां सभिनी जी राय मुताबिक़ क्लासनि जो टाइम पाण शाम जे मुताबिक़ रखियो अथऊं, शाम जो 5 खां वठी 8 ताईं। इन विच में पाण वीडियो लेक्चर बि अपलोड कंदासीं असीं ऐं उन ते पोइ पाण जेको आहे सो ॿुधंदासीं बि ऐं उन ते सुवाल जवाब कंदासीं। ऐं पंहिंजे क्लासनि जो टाइम जुमो, छंछरु, आर्तवारु इहे 3 ॾींहं आहिनि ऐं इन 3 ॾींहंनि दौरान ई पंहिंजो जेको सॼो कारवार आहे उहो हलंदो। तव्हांजी वॾी महिरबानी, लख कुर्ब, सलामत हुजो।